के दाई। का हे, का होगे? अरे, दे सोहन पास होगे, पूरा कॉलेज में फर्स्ट आए हे। आई, हाँ बेटा। हाँ माँ। अरे राम के दाई, अब तैं देखबे, देख मैं का करथंव। अब गांव में एक ठन बड़े जनिक दुकान खोलहूं, जेमा बड़े-बड़े अक्षर में मोर बेटा के नाम लिखाए रही, डॉक्टर सोहन प्रसाद, एमबीबीएस। नहीं बाबूजी, ओमा कुछु फायदा नहीं हे। काबर रे? आजकल हर गांव में चार-चार ठन दुकान, अब मोर मतलब प्राइवेट क्लिनिक खुल गे हे बाबूजी, अउ मार कंपटीशन के एको ठन नहीं चलत हे। तब का तैं सरकारी अस्पताल में नौकरी करबे का रे? नहीं बाबूजी, ओकरो कहाँ चांस हे? आजकल बेरोजगारी अतका बढ़ गे हे कि पहिली ले हजारों डॉक्टर ठेलहा घूमत हे, त मोला कहाँ ले मिलही? तैं प्राइवेट में नहीं करंव कहिथस, सरकारी में नहीं करंव कहिथस, त तहीं बता तोर इरादा का हे? मैं फॉरेन जाहूँ बाबूजी। अरे, कोई जरूरत नहीं हे, उहाँ कहाँ अतिक दूर हे, तैं फॉरेन जाबे? ये तैं कौन जमाना के बात करत हस माँ? अरे अभी बैठहूँ हवाई जहाज मा, त 6 घंटा में फॉरेन। मोर बात ला समझो बाबूजी, हर एमबीबीएस पढ़इया के सपना होथे कि ओकर डिग्री के आगे एक फॉरेन के डिग्री लग जाए। वो बड़ा भाग्यवान होथे बाबूजी, जेन ला ऐसे मौका मिलथे। वो मौका मोला मिले हे बाबूजी, त तुमन काबर मोर सपना ला तोड़ना चाहत हव? तोला ऐसे लगथे हमन तोर सपना ला तोड़े चाहत हन? त ठीक हे, मैं तोला फॉरेन भेजहूँ। तहू मन कैसे गोठियाय ल धर ले हो राम के बाबू? कहाँ अतका दूरिहा भेजहू टूरा ला? एक तो इहाँ के पढ़ई में हक खा गे हो, फिर उहाँ के अतका खर्चा ला कैसे उठाहू? तैं चिंता झन कर वो, पोस्ट ऑफिस में जतिक पैसा जमा हे, सब ला निकाल लूहूँ। अउ नइ पुरही, त ट्रैक्टर ला घलो बेच दूहूँ, लेकिन एला फॉरेन भेज के रहूँ।